देखिए भैया, कुछ दिन पहले हमारे खेसारी लाल जी बड़ा शौक से आके धान रोपनी करने हैं। ऐसा बाढ़ के प्रकोप भइल ह कि सारा इन्हें जवार के धान दह गई। जब समाचार मिलल ह खेसारी बाबू के, तो अपना चाचा के लगे फोन करके पूछत रहे, का जौन धान रोपाइल हो बचल बा कि दह गई। तो उनकर चाचा का बताओ तेन धान के विषय में सुनी। कैला तू बबुआ जवन धान के रोपनिया, धनवा के ले गइल दहार हो, धनवा के ले गइल दहार हो। पैसा न बाढ़ कबू देखले न रहनी, दहतट गौआ जवार हो, दहतट गौआ जवार हो। बोहटा के पानी देखो घर में समाइल जाता, बोहटा के पानी देखो घर में समाइल जाता। गौआ में मचल हाहाकार हो, गौआ में मचल हाहाकार हो। का खई है माल गोरू, का खई है लोगावा हो, का खई है माल गोरू, का खई है लोगावा हो। लोगावा भइले बलाचार हो, लोगावा भइले बलाचार हो। गौआ चौपरैठा देखो बोहटा में घुसल बाटे, जहाँ तोहर बाटे ससुरार हो, जहाँ तोहर बाटे ससुरार हो। कृष्णा बेदर्दी छोड़ी गौआ पर आइल बाड़े, कृष्णा बेदर्दी छोड़ी गौआ पर आइल बाड़े। पौन पाड़े पानी से तबाह हो, पौन पाड़े पानी से तबाह हो। सिंही भाजौना देखो पानी में घेराइल बाटे, महुई में बहताटे धार हो, महुई में बहताटे धार हो। कुर्ता हर कमला बाबा कोरोना से डेराइल बानी, गुरुता हर कमला बाबा कोरोना से डेराइल बानी। गावत नइखी कौनो प्रोग्राम हो, गावत नइखी कौनो प्रोग्राम।